बहुत झन मन अपन जिंदगी दूसर के दबाव म गुजार देथे। ऐसे में वो ह अपन जिंदगी अपन हिसाब से नहीं जी पाए। ऐसे में वो व्यक्ति ह खुद ला कमजोर महसूस करथे अउ निगेटिविटी में घिर जाथे। अगर आपके हाल भी ऐसे हे, त आप मन ला अपन सोच अउ रवैया ला बदलना होही, साथ ही अपन अंदर आत्मविश्वास घलो लाए ला होही, तभे आप एक निडर और पॉजिटिव इंसान बन पाहू। एटीट्यूड मतलब का? एटीट्यूड मतलब आपके देखे के नजरिया, दुनिया ला देखे के नजरिया। विपरीत परिस्थिति में आपके बर्ताव कैसे हे, कोई भी स्थिति में आप खुद ला संभालथव कैसे, कोई भी चीज ला लेके आपके सोच कैसे हे, आप मन लोगन मन के सामने पेश कैसे आथव, ये सब कुछ आपके रवैया ला दर्शाथे। अपन एटीट्यूड ला स्ट्रॉन्ग कैसे बना सकत हन, आओ जाने के कोशिश करथन। पहला, उमन ला इग्नोर करव जो आपके बारे में बुरा बोलथे या सोचथे। अब ये आपके एटीट्यूड पर निर्भर करथे कि आप मन लोगन मन के वजह से परेशान रहू या खुद ला आगे लेके जाहू। दूसरा, जो आप मन चाहत हव वही करव, लेकिन जो भी आप मन करहू वो सही होना चाहिए, गलत नहीं। तीसरा, दूसर के बात ला बुरा मत मानव। मान लो हमार बारे में कोई मजाक उड़ाथे, त वो बात ला दिल पे लगा लेथन अउ सोचे ला लग जथन कि मोर में ही कोई कमी होही करके। ये सब सोचे के कोई जरूरत नहीं है, बल्कि यहाँ पे एक बात याद रखव, यहाँ परफेक्ट कोई भी नहीं है। ओखरे सेती लोगन मन के बात ला बुरा मत मानव। चौथा, निगेटिव बात ला पॉजिटिव में बदलव। मान लो आप में कोई कमी है, अब लोगन मन आपके मजाक उड़ात हे, आप मन सोचव ना कि आप वो कमी ला ठीक कैसे कर सकत हव। अउ जब आप मन ये सोचे ला चालू कर देहू ना, त आपके कमी आपके ताकत बन जाही अउ आपके पॉजिटिव एटीट्यूड भी हो जाही। पांचवा, अपन लाइफ के जिम्मेदारी खुद ही लव, काकरो ऊपर दोष मत लगाव। छठवा, बिना कोई तनाव के जियव, अपन जिंदगी ला बिंदास होके जियव, ना कि काकरो दबाव में। सातवां, काकरो ऊपर निर्भर मत रहव, एखर से आप मन के जो सेल्फ कॉन्फिडेंस बढ़ही अउ अंदर से पॉजिटिव एटीट्यूड घलो आही। आठवां, जीवन के हर परिस्थिति में खुद पे भरोसा राखव। नौवां, खुद ला काकरो से तुलना मत करव। बहुत झन यही गलती करथे, वो अपन आप ला दूसर से तुलना करथे, जेखर से वो खुद ला निगेटिव फील करथे अउ बहुत ज़्यादा परेशान रहिथे। 10वां, बड़े सोच राखव। कई झन मन बड़े बनना तो छोड़व, ओखर बारे में सोचे तक नहीं, अउ जैसे तैसे अपन जिंदगी ला काटत रहिथे। हमर जिंदगी जैसे तैसे काटे के लिए नहीं है, बल्कि शानदार तरीका से जिए के लिए है। आप मन ला ये वीडियो में कौन से बात अच्छा लगिस, आप मन जरूर बताहू। जय जोहार।